अरे हाँ तका हलवा भइलो सबके बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हम भइलो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के फाइनली रिश्ते मूवी के फर्स्ट सॉन्ग रिलीज के जा रहल बा। अरे भइलो जाने गाना के टाइटल बा बांग्ला में डालेला अबीर। अरे हाँ बांग्ला में डालेला अबीर गाना कब तक लाता गाना चैनल पर आता कब तरीके रिलीज करल जाता गाना कैसन होके अलावा पूरा फुल जानकारी मिली तो लोग ये वाला वीडियो में। तो लोग ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करें कैले तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चल लेंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ भाई लोग ये वाला गाना गईले के बता भाई लोग देख लेंगे। ये वाला गाना गईले बड़ा खेसारी लाल यादव और राज नंदिनी ये वाला गाना गईले बड़ा लेंगे। बाकी भाई लोग गाना तो लोग बता दी कि हाँ कैसन होके तो भाई लोग देख लेंगे। ये वाला गाना बा बहुत ही बेस्ट बहुत ही झकास होके आला बा। बाकी भाई लोग वीडियो क्वालिटी में पूरा जबरदस्त होके आला बा काहे कि फिल्म के गाना बा मूवी के गाना बा तो में तो लोग वीडियो के क्वालिटी थोड़ा सा भी डाउट देखे के ना मिली। बहुत ही झकास बहुत ही मस्त देखे के मिली। बाकी भाई लोग इफेक्ट में काम के लिए बड़ी रति पांडे अरे भाई लोग खेसारी लाल यादव और रति पांडे इफेक्ट में यानी हीरोइन में काम के लिए बड़ी। और भाई लोग गाना बहुत ही जबरदस्त बहुत ही मस्त होकर बा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना लिखले के बाद भाई लोग देख लेकिन ये वाला गाना लिखले बड़ा कृष्णा बेदर्दी। अरे हाँ भाई लोग कृष्णा बेदर्दी गाना लिखले बड़ा। बाकी म्यूजिक डायरेक्टर भी बड़ा कृष्णा बेदर्दी। बाकी भाई लोग तो लोग ये वाला गाना 28 फरवरी के सुने के मिली देखे के मिली। अरे हाँ भाई लोग ये लगाना SRK म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज होकर बता तो लोग 28 फरवरी के 6:30 में रेडी रहे लगिन क्या कि 28 तारीख के गाना के रिलीज करे वाला बड़न SRK म्यूजिक से वाला गाना आई बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। 28 तारीख के 6:30 में तो लोग रेडी रहे गाना के सुने लगे गाना बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। बाकी भाई लोग खेसारी लाल यादव के रिश्ते फिल्म यानी रिश्ते मूवी भी बहुत ही मस्त बा बहुत ही झकास बा। उनमें तो लोग देखावल गल बा बतावल गल कि हाँ अपन रिश्ता के केंगा निभावल जाला तो लोग फिल्म के जरूर देखिए। लेकिन काहे कि 14 मार्च से हर सिनेमा घर में तो लोग के नज़दीकी सिनेमा घर में लागे के रेडी हो गल मतलब तैयारी हो गल बा तो लोग 14 मार्च से जाकर देख सकत। लेकिन मतलब खेसारी लाल यादव के रिश्ते में मूवी बहुत ही मस्त बहुत ही झकास बा खेसारी लाल यादव के रिश्ते मूवी। बाकी भाई लोग ये वाला गाना के तो लोग 28 फरवरी के 6:30 में गाना सुने लेकिन गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। SRK म्यूजिक पर गाना रिलीज होके आला बा। बाकी गाना गईले बड़ा खेसारी लाल यादव और राज नंदिनी गाना गईले बड़ा बहुत ही बेस्ट बहुत ही झकास तरीके से गाना के बनावल गल बा। और रिश्ता फिल्म्स के वाला फर्स्ट सॉन्ग बा और फर्स्ट सॉन्ग में ही पूरा तबाही बा पूरा बवाल बा पूरा मस्त बा। बाकी भाई लोग खेसारी लाल यादव के रिश्ते मूवी में भी लुक बहुत ही झकास झकास देवल गल बा मतलब बूढ़ा से लेके जवान तक ले मतलब हर लुक देवल गल बा। बाकी भाई लोग तो लोग के वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लेंगे चैनल के सब्सक्राइब कर लेंगे वीडियो के शेयर कर लेंगे तो चल लेंगे फिर मिलते हैं तो लोग के कोनो अगला वीडियो के साथ।